सभिनीनि खे भलीकार आहे सिंधी रंधिणे में। अॼु तव्हां सां क्वाटी दाल जी रेसिपी शेयर कयां थी। में 6 या उन खां वधीक दालूं मिक्स कयूं वेंदियूं आहिनि। हाणे जेको दालूं मिक्स थींदियूं मां तव्हांखे ॿुधायां थी। कारा चणा, अछा चौरा, सुकियल मटर, रेड लोबिया, अछा चणा ऐं सॼा मूंग। ऐं तव्हां खां वधीक 6 खां वधीक दालूं मिक्स करे सघो था। ऐं उन खां पोइ मां ही सभु दालूं मिक्स करे हिकिड़े बाउल में रखियूं आहिनि। ऐं उन खां पोइ मां ही सभु दालूं 6 खां 8 कलाक भिजायूं आहिनि। भिजाइण खां पोइ दाल ॾिसो फुली वई आहे। हाणे असांजी दाल रेडी थी वई आहे। उन खां पोइ असां हिन खे प्रेशर कुकर में विझंदासीं। ही मां सभु दालूं 1/4 कप जे हिसाब सां मिक्स कयूं आहिनि। हाणे मां प्रेशर कुकर खयो आहे। उन में 1 लीटर मां पाणी विधो आहे। हिन दालनि खे मां 3-4 दफ़ा पाणी मां वॉश कयो आहे। हाणे मां हिन प्रेशर कुकर में विझंदसि। बॉयल करण जे वक़्तु असांखे ही मसाला विझणा आहिनि। तेज़ पत्ता, 4 लौंग, कारा मिर्च ऐं इहो। उन खां पोइ मां ही थूम ऐं अदरक जो पाउडर विझां थी। मां सभिनीनि मसालनि खे मिक्स करे उन खां पोइ तव्हांखे हिनखे ढक ॾियणो आहे। उन खां पोइ 2 सीटियूं तव्हांखे तेज़ आंच मतिलबु कि मीडियम फ्लेम ते ॾियणियूं आहिनि ऐं 4 सीटियूं तव्हांखे लो फ्लेम ते ॾियणियूं आहिनि। ही सभु दालूं तयारु थी वियूं आहिनि। हाणे मां जेको हिन में शयूं यूज़ कंदसि उहो इहे आहिनि। 2 मीडियम ऑनियन चॉप, 2 मीडियम टमेटो चॉप, 3 to 4 ड्राई चिली and teaspoon garam masala, 4 to 5 curry leaves, some coriander leaves, and spicy 1/2 teaspoon crushed chili, 1 teaspoon coriander leaves, 1/2 teaspoon turmeric powder, 1 teaspoon जीरा and 1/2 teaspoon हिंग। हाणे मां उनखे लो फ्लेम ते रखियो आहे। उन खां पोइ मां हिन में ऑयल मिक्स कंदसि। उन खां पोइ मां हिन में ऑनियन मिक्स कंदसि। हिन ऑनियन खे असांखे लाइट ब्राउन करणो आहे। हाणे ही असांजो ऑनियन लाइट ब्राउन थी वियो आहे। हल्को हल्को थिए पियो। ऐं अगरि तव्हां फ्लेम खे मीडियम ते आणणु चाहो त इहो बि करे सघोसि था। उन खां पोइ जेको मसाला तव्हांखे ॾेखारिया हुया उहो मां सभु मिक्स पई कयां। मसाला वेल फ्राई थी चुका आहिनि। उन खां पोइ मां हाणे हिन में टमाटर मिक्स कंदसि। उन खां पोइ मां सॉल्ट मिक्स कंदसि। हाणे मां जेको सुकल मिर्च रखिया उहो बि मां मिक्स कंदसि। हाणे मुंहिंजा टमाटर बिल्कुलु ॻरी विया आहिनि।
पोइ हाणे मां ही कंदुसि जेको दाल मां बॉइल करे रखी उहो हिनखे मिक्स कंदुसि। तव्हां कड़ी लीव्स बि गॾु मिक्स करे छॾिजो, कड़ी पत्ता वग़ैरह। हाणे असांजी ग्रेवी तयारु थी वई आहे। उनखां पोइ मां हाणे हिनमें स्लोली इहो सभु दालूं मिक्स करियो, मिक्स करे छॾियो। उनखां पोइ तव्हांखे 5 खां 10 मिंट ढक ॾेई लो फ्लेम ते रखी छॾिणो आहे। हाणे क्वाटी दाल रेडी थी वई आहे। उमेद आहे त तव्हांखे मुंहिंजी रेसिपी पसंदि ईंदी ऐं तव्हां मुंहिंजी रेसिपी ज़रूरु ट्राई कंदा। वक़्त में तव्हां मुंहिंजूं टेस्टी रेसिपीज़ ॾिसण जे लाइ तव्हां मुंहिंजो चैनल सब्सक्राइब, लाइक ऐं शेयर करणु न विसरंदा। महिरबानी।